जिए लतीफ़ जी बोली, जिए सिंधी बोली। सिंधी बोली जो हिकिड़ो लाफ़ानी ऐं अज़ीम शाइर जेको लाखीनो लतीफ़ सागा मगनी सा सानी दा भलीकार दोस्तों, आगा ज़फ़र लतीफ़ी रंग सां गॾु जिए लतीफ़ जी बोली, जिए सिंधी बोली। सिंधी बोली जो हिकिड़ो लाफ़ानी ऐं अज़ीम शाइर जेको आफ़ाक़ी बि आहे त ज़मीनी बि आहे। असांजो लाखीनो लतीफ़ जंहिं असांजी ॿोली खे, असांजे कल्चर खे, असांजे उथणी वेहणी रहणी कहणी खे ॻाए, हितां जे किस्सनि खे, हितां जे माण्हुनि खे, हितां जे रिवाजनि खे, रस्मुनि खे, रीतुनि खे अहिड़े त हसीन अंदाज़ सां लफ़्ज़नि में पिरोयो आहे पंहिंजी शाइरी में, जो अॼु उहो भिटशा जी मिटीअ मां निकिरंदड़ उहो हुगा, उहा ख़ुशबू पूरी दुनिया में बासिजी वई आहे। सिंधी ॿोली खे दवाम बख़्शींदड़ लतीफ़ जो रिसालो। पाण अॼु ॻाल्हायूं था लतीफ़ जे रिसाले जे सुर ससवी आबरी ते। बिराई सरकार ससवी जे हवाले सां 5 सुर यका सॼा सारा 5, बाक़ी कंहिं बि सुरमी ते हिक खां वधीक सुर कोन्हनि असां वटि मौजूदु, पर ससी जे हवाले सां 5 सुर आहिनि। ऐं 5 ई सुर जेके आहिनि उहे कंहिं न कंहिं तौर ते उन्हनि जो नालो कंहिं न कंहिं राग या रागड़ी सां वाबिस्ता थियल आहे। लतीफ़ जो हर सुर कंहिं न कंहिं राग ते आधारित आहे। यानी उनखे उन जेके लतीफ़ साईं जा जेके बेत आहिनि या उन जूं जेके वायूं आहिनि, उन्हनि खे उन्हनि रागनि में ऐं उन्हनि खे उन्हनि सुरनि में ॻाए सघिजे थो जेके मथां नाला ॾिना आहिनि। ससवी आबरी जे हवाले सां जेकर असीं ॾिसूं था त असांखे रिसालनि में, मुंहिंजे अॻियां हींअर हिकिड़ो रिसालो पियो आहे, कई रिसाला मुंहिंजी नज़र खां गुज़रिया। लफ़्ज़ आबरी जेको आहे उहो उनजी माना जे हवाले सां जेकर असीं ॻाल्हि करियूं त आबरी हिकिड़ा असां खां अॻे जा जेके माहिर अकाबर जेके गुज़री विया, जिन लतीफ़ जा पारखू, जिन लतीफ़ ते कमु कयो, उन्हनि मां कुझु माण्हुनि जो इहो ख़्यालु हो, जंहिंमें कल्याण आडवाणी साहिबु बि शामिलु आहे। ऐं हीउ लिखे थो आडवाणी साहिबु त हीउ लफ़्ज़ आबरी जेको आहे सो अभरी जी मटियल सूरत आहे। लफ़्ज़ अभरी या अभरो पाण सिंधी में वॾे अरसे खां इस्तेमालु थींदो रहे थो। अभरी या अभरो माना हीणो या कमज़ोर लागर। वरी कुझु ॿिया माहिर जेके ख़ासि तौर ते अरबी फ़ारसी जा जेके ॼाणू फाज़िल आलिम, उन्हनि वरी इन जो इश्तिक़ाक़ कयो लफ़्ज़ जो त आब माना पाणी, री मतिलबु रे या रीअ खां सवाइ, छाकाणि त ससवी जेका आहे सा उहा जबल झागींदे झागींदे रुञुनि में उञ में रिड़ंदी रड़ंदी वञी मंज़िल रसण खां सवाइ मौत खे रसी। तंहिंजे करे हीउ लफ़्ज़ आबरी माना पाणीअ खां सवाइ। आगा सलीम अलबत्ता पंहिंजे किताब जेको मेलोडीज़ ऑफ शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, अंग्रेज़ी जो जेको तर्जुमो आहे संदसि, उन में हू ॿुधाए थो त हीउ आबरी लफ़्ज़ असल में अभीरी आहे। अभीरी जी सिंधी सूरत आहे, बिगड़ियल सूरत आहे। या अभीर हिकिड़ो लाॾो कबीलो हुयो जेके ग़ालिबन सासानी दौर में सिंध में बि अची रहिया ऐं हिंदुस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में उहो टिड़ी पकड़ी विया हुआ। ऐं हीउ धराड़ हुआ, शंकर भॻवान जी पूॼा कंदा हुआ। शंकर जीअं त माना हिकिड़ो वार लॉर्ड आहे, हिकिड़ो जंग जदल जो ताक़त जो ऐं उञाण आहे। उनजे करे हीअ जेके
अबीर क़बीलो जेको आहे, जेको उन जी प्रार्थना कंदा हुआ या जेका उन जी पूॼा कंदा हुआ, जिन भॼननि में, जिन सुरनि में ॻाईंदा हुआ, उन्हनि खे उन राग, उन रागड़ी, उन्हनि सुरनि जो नालो उन जे पुठियां अबीरी राग पियो। कथा नज़र इन जे त उहे अबीरी जे पुठियां आहिनि या न आहिनि, पर हिकिड़ी हक़ीक़त इहा आहे त राग आबिरी अॼु बि इन ई नाले सां, आबेरी जे नाले सां हिंदुस्तान में, हिंदुस्तान जे साउथ में, यानी कर्नाटकी जेका म्यूज़िक आहे उन में न सिर्फ़ु उनजो मौजूदु आहे, न सिर्फ़ु उहो ॻाई थी वञे, पर उहा जेका आहे सा हिकिड़े माना जेके बुनियादी राग आहिनि उन्हनि मां उनजो थिए थो। ऐं पंहिंजी जेके उतां जी जेके म्यूज़िक जा जेके पंडित आहिनि या जेके स्कूल आहिनि उन्हनि जा, उहे उनजी इन राग जी बुनियादी सिख्या जा जेके राग आहिनि उन में हिनखे बि शामिलु कयल आहे। ऐं राग आबिरी जेको आहे सो कर्नाटकी मौसीक़ी, असल में कर्नाटकी जेको आहे उहो लफ़्ज़ संस्कृत जो जेको उनजो लफ़्ज़ आहे उहो आहे कर्नाटका संगीत्यम। कर्नाटका संगीत्यम मतिलबु लोक मौसीक़ी, लोक संगीत। त लोक संगीत जो जेको ही राग आहे, छाकाणि त जेकॾहिं उन अबीर वारे उनखे असीं पाण खणूं था हिन में, त पोइ असांखे ख़बर पए थी त जेका सिंध प्रकाश जा जेके राग हुया पुराणे ज़माने में, जेके हितां जा माण्हू राग ॻाईंदा हुआ, उन जो ऐं साउथ जे जेके राग आहिनि उनजी गायकी जो या सिख्या जो अमल जेको आहे उहो हिकिड़े तरीक़े जो हूंदो। उहो बंदिशुनि आधार उहे थींदा हुआ। उहे जेके राग जा नोट आहिनि सा रे गा मा पा धा नी सा जे हिसाब सां कोन ॻाया वेंदा या कोन सेखारिया वेंदा, पर हमेशह हिकिड़ो को कलाम, को गीत जेको बि हूंदो हुओ उहो हिकिड़ी बंदिश उनजी ठाहे ऐं उनजे हिसाब सां, ऐं सिख्या बि ईअं थींदी हुई त असां वटि हिकिड़ो तय थियल हूंदो हुयो, जेको पोइ हिंदुस्तानी जेका संगीत आहे, हिंदुस्तानी जेका म्यूज़िक आहे, जेका इन सा रे गा मा वारे नोट जे आधार ते थिए थी, उहो ज़ाहिर आहे सूरत उहे सभु साॻा ई लॻंदा आहिनि, पर जेका सिख्या हूंदी उहा ईअं हूंदी त उस्ताद पाण सां गॾु पंहिंजा शागिर्द रखंदो हो ऐं महफ़िलुनि में, पोइ शादियुनि में, पोइ उन्हनि में ॻाईंदो हो, ऐं पोइ उनजे पुठियां उनजा शागिर्द जेके आहिनि उहे उन साॻा सुर आलापींदा हुआ, ऐं ईअं उन्हनि जी सिख्या जो अमल थींदो। हिकिड़ियूं ख़ासि मख़सूस बंदिशूं, हिकिड़ो असांजो पंहिंजो हिकिड़ो अंदाज़ु आहे गायकी जो, ऐं काफ़ी जेको गायकी जो अंदाज़ु आहे, काफ़ी जंहिंखे चवंदा आहियूं असीं, उन स्टाइल सां, ऐं काफ़ी हिकिड़ो वॾो राग आहे। उन राग मां ई हीअ जेका आहे सा निकितल आहे असांजी ही जेको राग अबेरी, इन जी शिकिल जेका आहे सा थोरी घणी, बल्कि हींअर जेका जदीद शिकिल आहे, ऐं असां वटि बि जेको सिंध में घणो करे ॻाइजे थो, उन जी शिकिल जेका आहे सा उन सां मिले थी थोरी घणी भीमपलासी सां। हूअं साउथ में इनखे 3 वर्जन्स में माना ॻायो वेंदो आहे या ॿुधायो वेंदो आहे। उन में धनासरी जो अंदाज़ बि उन सां शामिलु हूंदो आहे कॾहिं कॾहिं, या वरी हीअ आहे भीमपलास हूंदो आहे, या वरी को हिकिड़ो ॿियो अंदाज़ बि हिकिड़े कंहिं ॿिए राग जो उन सां मिशरमिल करे उनखे बि जेको आहे सो ठाहियो वेंदो आहे। त आबिरी जेको आहे सो बुनियादी तौर ते उहो छाकाणि त काफ़ी हुन मां निकितल आहे, उनजे करे उन राग में वींदे 5 सुर आहिनि, ऐं यानी आरोही में 5 सुर ऐं अमरोही में ईंदे मोटंदे जेको आहे सो 7 सुर लॻनि था। उहे जेके हुनजो जेको वादी सुर आहे उहो आहे मा, ऐं समवादी सुर आहे सा। ऐं जेकॾहिं हिनखे माना सा गा मा पा नी सा वींदे वक़्तु आहे, ऐं सा नी धा पा मा गा रे सा वापसी में आहे। त हींअर जेका हुनजी शिकिल ॻाइजे थी उहा राग भीमपलासी सां मिलंदड़ जुलंदड़ हुजे थी। हूअं हिनखे नट भेरो सां बि मिलाए ॻायो वेंदो आहे, ऐं धनासरी जे अंदाज़ सां बि हुनखे ॻाईंदा आहिनि साउथ में, पर हिनजो जेको पॉपुलर आहे अंदाज़ उहो इहो ई आहे। ऐं भिटशा ते बि ही कॾहिं कॾहिं जॾहिं ॻाइबी आहे ससी आबिरी, आबिरी जेको राग छेड़ींदा आहिनि, त उहो इहो ई राग जेको
भीम प्लास आहे या भीम प्लासी, उन सां उनजी मुशाबत हूंदी आहे। लतीफ़ साईं जो जेके तोड़े जो जेके ससवी जा ॿिया जेके 4 सुर आहिनि उहे बि मिसाल माज़ूरी आहे त उहो बि हिकिड़ो राग जो नालो आहे। हुसैनी आहे, हुसैनी टोड़ी, उहो बि हिकिड़ो राग जो नालो आहे। देसी बि हिकिड़ो राग जो नालो आहे। त लतीफ़ साईं जा सभु जेके बि आहिनि तक़रीबन उहो रागनि ते आधारियल आहिनि सुर। हिन जो जेको अंदाज़ आहे गायकी जो आबिरी जो, उहो आहे सा ग म ग नि सा नि द प म ग रे सा। हाणे आउं को गायक त आहियां कोन, पर आउं सिर्फ़ु तव्हांखे ॿुधाइण जे अंदाज़ ताईं छो त तव्हांखे हिकिड़ी अंदाज़ जी ख़बर हुजणु खपे त हीउ हिकिड़ो राग आहे, बजाए जो असीं हिनखे लफ़्ज़नि में मथूं ॻोल्हींदा त न हीउ आबरी पाणी खां सवाइ या अभरी, सिधो सो हिकिड़ो राग आहे आबरी, उन ते आधारित की आहे। ऐं इन में पाण लतीफ़ साईं जो जेको मक़सदु आहे उहो ही राग जेको आहे उन जी जेका शुरूआति थिए थी या हिन में कुल जेको आहे सो 12 दास्तान आहिनि। 12 दास्ताननि में तक़रीबन 182 बेत इन में आहिनि, जंहिंमां 50 खनि 57 बेत अहिड़ा आहिनि जिन खे अकाबरनि लतीफ़ साईं जे पारखुनि ऐं ॿोली जे माहिरनि धारियो कलाम सॼो आहे। आउं हुनखे धारियो कोन थो चवां, छो त थोरी देरि में तव्हांखे ॿुधायां थो अॻियां त। ऐं 50 खनि अहिड़ा बेत आहिनि जिन में लतीफ़ साईं क़ुर शरीफ़ जूं आयतूं या ॿिया सीगा या चवणियूं ॿियनि ॿोलियुनि जूं फ़ारसी उन्हनि जो खे कतब आंदो आहे। 21 वायूं आहिनि ऐं इहे सभु उन गंज में शामिल आहिनि। लतीफ़ साईं जे जेके रिसाला आहिनि उन्हनि में इन्हनि जो तइदादु घटि वधि थिए थो। पाण लतीफ़ साईं जे हिन सुर आबरी खे उनजी थोरी परखणी पुरझण जी कोशिशि कंदासीं। हूअं त लतीफ़ खे परखणी पुरझण त एॾो ॾुखियो कमु आहे जो उनखे उहो सम्झे जेको लतीफ़ साईं जे उन जहिड़ी अप्रोच रखंदो हुजे, उन जहिड़ी ख़्याल जी उॾाम उन वटि हुजे, उन जेतिरो सफ़र जो सैलान ऐं उन जूं तकलीफ़ूं उन्हनि जूं सठल हुजनि, उन जेतिरो राग जो ॼाणू हुजे, आलिम हुजे, उन जेतिरो ई घटि में घटि उन जेतिरो ई जेको आहे सो फ़लसफ़ो ऐं ॿियनि डिसिप्लिन्स जेके आहिनि या समाजियात खां वाक़ुफ़ु हुजे या पंहिंजी क़ौम जे हुन खां या पंहिंजे वक़्त खां अॻे जा जेके शाइर आहिनि उन्हनि सभिनी जो कलाम उनखे जी बाक़ाइदा परख हुजे। ऐं उन खां पोइ सॼी क़ौम जो जेको इज्तमाही जेको मिज़ाज आहे उन्हनि खां हू वाक़ुफ़ु हुजे ऐं हिकु हिकु पंहिंजे वतन जे हिकु हिकु शइ, हिकु हिकु वण ॿूटे, हिकिड़े हिकिड़े शहर ऐं घेड़ घिटी ऐं हुतां माण्हुनि जे ज़ातियुनि ऐं उन्हनि जे मिज़ाजनि उन्हनि जे कमनि कारियुनि खां वेंदे, समुंड खां वेंदे ऐं थर ताईं ऐं थर जे फिज़ाउनि खां वेंदे जबल जे उतायुनि ताईं माण्हुनि जा जेके रहणियूं करणियूं आहिनि, जेके अंदाज़ आहिनि, जेके ॻाल्हि ॿोल लहजा, उन्हनि सभिनी खां उहो वाक़ुफ़ु हुजे। त एतिरो ज़ाहिर आहे असां में उहो कोन्हे असीं लतीफ़ खे परखणु वियूं, असीं सिर्फ़ु उनखे सम्झण जी कोशिशि कंदासीं। उहो सम्झणु लतीफ़ साईं जे हिननि 12 सुरनि में जेके बेत आहिनि उन में थोरा थोरा बेत खणंदासूं ऐं उन्हनि जी पाण परख कंदासूं। उहो इहो जेको बि कुझु आहे उन्हनि खे पाण सम्झण जी कोशिशि कंदासीं, सिर्फ़ु उन्हनि जी लफ़्ज़ी माना उनखे। सो तव्हां सभिनी जी वॾी महिरबानी। ऐं पाण प्रोग्राम जे ॿिए हिसे में पाण उन्हनि बेतनि ते ध्यानु ॾींदासीं ऐं उन्हनि खे उन्हनि बेतनि जे मानाउनि में जेके लतीफ़ जूं ज़ाहिरी ऐं मख़फ़ी मानाऊं ऐं मक़सद आहिनि उन्हनि खे सम्झण जी कोशिशि कंदासीं। तव्हां सभिनी जी महिरबानी।